हेलो दोस्तों मन, तो कैसे ना, आशा करूँ कि अच्छा। तो प्रसन्न ब्लॉग में तुम्ही का स्वागत है। तो मैं कुछ दिन से वीडियो अपलोड कर नहीं सका था, अपलोड नहीं हुए कर कारण के कुछ दिन से पानी आवाते से मैं बाहर जा नहीं सका था, फिर नया नया ब्लॉग आने नहीं सका था। तो हमें कुछ साल पहले हमें बेंगलोर जा रहे थे दीदी मन से, तो वहाँ जा रहे थे बेंगलोर का नंदे हिल नाम तो सुना शायद। तो वहाँ बेरुगा थे, एक शॉर्ट वीडियो है, तो उन्हीं के जरूर दिखाबू शॉर्ट वीडियो। तो फिलहाल जे जे मान नया से मान like share comment और सब्सक्राइब भी कर देवा। तो चला वीडियो के स्टार्ट करें। तो और एक बात कहे मैं तुमने के भुला गलो कि और एक ये बात लग कि आगे का कैमरा मन तो जान किसन रहा उतना अच्छा नहीं रहा, चले वीडियो क्वालिटी थोड़े सन फट जाए, पिक्चर क्वालिटी थोड़े सन ठीक नहीं हुई, चले सब पे सॉरी। और बाकी सब मस्त है, ये है एक अच्छा है। तो चला वीडियो के देखिए। तो हमें इन दीदी मन से जाती के नंदे हिल का रास्ता और कुछ गाड़ी मन जाते देखे सकल आदमी मन कितना बग रहा है देखे के लिए। तो इन्हें देखा बहुत सुंदर नज़ारा दिशो थे और भी सुंदर नज़ारा आगे जाके देखे के मिली। ने गाड़ी में रखन देखे कहाँ है सेमन गाड़ी के रखन इन्हें हमें जाती बटे। तो देखा सामने का व्यू बहुत सुंदर दिशो थे। तो फिलहाल फाइनली हम इन जगह में पहुँच गई, लेकिन हमारे आवे तक थोड़े सुन लेट हो गलत, सूरज को हो गलत। तो इन्हें कर कुछ नज़ारा देखा, सुंदर नज़ारा, कितना आदमी देखे का है इन्हें। तो मोर दीदी नीचे जाते जिसे मैं पक्का दिखते, लेकिन है बहुत बड़का एज में पूरा फोटो मन टनाते। तो कितना आदमी देखेगा हन फिर पर कभी कभी टाइम मन मिले होले आबाद देखे, एक बहुत सुंदर जगह है। तो हिने देखे सकल जोड़ीदार पूरा फोटो टनाता सेल्फी में टनाता तना के मुँह टने जाऊना काकी। माने तो वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइब भी कर देबा जे मन नया और शेयर भी कर देबा। तो बगरा तिरी निगरब मुको नींद लागत है तो सबके गुड नाइट, bye bye, गाँव ठीक बाय। लाइक शेयर कमेंट कर देबा जरूर और बेल आइकन के घंटी के ऑल कर देबा, ऑल करे के जानल तो।